अच्छू अउ बच्चू के जोड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया ना टंगिया ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। एक, दो, तीन, बजाओ रे। ए, रुक रहा, रुक रहा, रुक रहा ना। ये रंग मारे रंगमथिया गोरी, अउ झाबर मारे गाय हो। हाँ भैया, बढ़ा ले, बढ़ा ले। के रंग मारे रंगमथिया गोरी, झाबर मारे गाय हो। अउ बेंदरा के कुला म होगे खुजरी, बेंदरा खसर खसर खजवाय हो। ओ, बन सजावन बेन से। अबे अच्छू बच्चू, अब मैं एक ठा गाना गाहां बे मैं हा। हाँ, हाँ, गा ना रे करिया, गा। रुक, रुक, पहले मोला गावन दे, तेकर बाद तैं गाबे। ओ दे, पहले दार वाला गाहां कहाथे, ओकर बाद गाहां मैं हा। ले चल गा यार, दार वाला। आशिकी में तेरी जाएगी जा मेरी। आशिकी में तेरी जा, जा, जाएगी जा मेरी। मैं मेरी दीवानगी में इस कदर बह चुका हूँ, क्या बताऊँ किस कदर मैं तुझ पे मर मिटा हूँ। आशिकी में तेरी जा, जा, जाएगी जा मेरी। पी। साले बारूद, बीच में काबर बजाथस तोर बाजा ल तैं हा? एती कतका मस्त गाना गाथे बिचारा दार वाला हा, अउ तैं साले बीच में टोकथस। साला बारूद, ए पाती बीच में बजाबे ना, त तोर पोंगा ला गोड़ई में खूंद के फोड़ दहां। हाँ, त महू ला गाना गान देवा। हाँ, हाँ भाई बारूद, गा ना यार, तहूँ गा, सब कोई गावा। सतयुग मा दूध मिले, द्वापर मा घी, अउ कलयुग मा दारू मिले, कुद कुद के पी रे भाटो, कुद कुद के पी। मजा आ गया, बजाओ, बजाओ, बजाओ रे, बजाओ। अब मैं हा दोहा पारिहां, मैं हा, मैं हा। हाँ, हाँ, पार न त रे करिया। गर्मी के दिन मा खाथन बासी, ठंडी के दिन मा खाथन रोटी हो। हाँ, हाँ, रोटी हो। गर्मी के दिन मा खाथन बासी, ठंडी के दिन मा खाथन रोटी हो। अउ खाए के बाद ओला निकालथन, त ओला छत्तीसगढ़ी म कथे हागे, अउ अंग्रेजी म कथे पोटी हो। बजावा रे, बजावा रे। लाले, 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 रुक रहा। अब मैं गाना गाहां, मैं हा, मोला गान देवा। हाँ, हाँ, गा यार बनसज्जू। हो, जला के दिखला जा, जला के दिखला जा, एक बार आजा, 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 आजा। दीदार को तरसे अखियाँ। ना दिन गुजरे, ना कटे रातियाँ। हाँ, झलक दिखला जा, झलक दिखला जा। एक बार आजा, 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 आजा। बेर्रा हो, कोन ला बुलाथस रे आधा रात के हमर घर मुहटा म? अहो बड़का दाई, तैं जानत नइ हस, होलिका डांड़ म अंडा पेड़ जाग गे हे। हाँ, त ओकरे बर हमन ह नंगारा बजाथन, नंगारा। अब काका सही कहाथे, ओकरे बर नंगारा बजाथन हो, नंगारा, होली आने वाला हे ना, तेकरे बर। त बेर्रा हो, हमरे मुहटा में पाए हा बजाए बा? त जावा ना अपन खोल गली म बजाहा। हमरे मुहटा में पाए हा बजाए बा? एती हमर बेटी बेटा मन के परीक्षा चालू हो गे हे। अउ ओ टूरा नानगुटिया ल तो देख, हमर टीप खावा म बइठे हे। उतर रे टूरा, हमर दीवाल भसक भुसकी जाही ता। चला, चला, भागा ए करा ले। अहो बड़का दाई, होली तिहार साल म एक घांव आथे। सब गांव म लइका मन ला देखबे जा बाजा बजात हे। ओकरे बर हमू मन ह बाजा बजाथन। त भड़वा हो, होली तिहार म टीपा थारी ल नी बजाय, नंगारा ल बजाथे, जावन नंगारा ल बजाहा। अहो डोकरी, तैं ह तो जानत हस हमन गरीबहा आदमी अन। हमर दाई बाबू मन करा नंगारा ले बर पइसा नइ हे, ओकरे बर हमन टीपा ल बजात हन। अउ तैं ह हमर लइका मन ला नंगारा ले बर लहर लगवात हस। तैं जानत नइ हस, घर म अच्छू बच्चू मन कतका नंगारा लेबो कहिके रोवत रहिसे। साला बारूद, कोन रोवत रहिस बे नंगारा ले बर, तेला हमन नी जानत हन। अबे मैं बात ला बनाहा कहत हंव त तैं ह ओ बात ला बिगाड़ देथस, शांत रही ना भाई। लहन दे मोला बड़का दाई ला। हाँ त बड़का दाई, नंगारा ला बजाना कोई जरूरी नइ हे, टीपा या थारी ला बजा के भी नंगारा के मजा ले सकत हन। आदमी के सोच ह सही होना चाहिए, भली से काम ह कतको गलत रहे। एक बित्ता के टूरा नइ अस, मोला सिखात हस रे। भागा ए करा ले, एक घांव म समझ नइ आथे। अहो बड़का दाई। हाँ, हाँ, चल देबो। कैसे बे बच्चू? लेकिन एक घाव दोहा पार के बजान दे हमन ला। तहाँ अंते जाके बजाबो, ए करा नहीं बजान। हाँ, हाँ, एक घाव बजात हन, तहाँ जाबो ओ बड़का दाई। हाँ, लेवा चला ता, ठीक है। कतको झन बनाथे बेसन के भजिया, त हमन बनाथन बेसन के कढ़ी हो। हाँ, हाँ, बेसन के कढ़ी हो। अउ तोर डौका ह दारू पी पी के निच्चट सुखा गे हे। अउ तैं खा खा के सफ्फा मोटा गे हस। काबर कि तैं हरस एकदम हदरही हो। भागा बे, अच्छू बच्चू। भागा रे, डोकरी नहीं त मार डारही। छुतहा हो, हदरही कहिके भागे हा मोला। अउ कभू पहा के नहीं तुमन ला रे। आहा तुमन के बाजा गाजा लेहे बा, ततका बेर बतात हंव। साले करिया, आ बा दोहा पाके का बाबे, तोर चक्कर म अभी हमन ला मार पा जाए तीसो जगह। ए गधा के चक्कर म जतका बाजा वही करा छूट गे। अब काला बजाबो बे गधा, बता तैं अच्छा। अबे अच्छू बच्चू, ओह तो खाली तेल के टीपा ए टीपा। बाबू रे, कभू काल के ओला कबाड़ी वाला ला दे देबे, तहू ह इतनी कन गुलाब ल छी दिही। त अब कइसे करबो, काला बजाबो? अबे, दिन भर बजात रबो त उपद्रव कतका टाइम करबो बे? चला ना, आज रात भर सब घर जा जाके बदमाशी करना हे। हाँ, हाँ, काका ठीक कहाथे, चला जाके फुल उपद्रव करबो अब। कहे बर तो तुमन ठीक कहाथा, उपद्रव करबो कहिके, लेकिन काय उपद्रव करहा तेला तो बतावा। अबे, मैं बतावा। चला, काकरो काकरो घर मेरा ना, बंदन में नारियल ला सान के, नींबू ला डाल के, ओमन के मुहटा में छोड़ देना हे। बिहना कन उठ के देखी ना, तो फट जाही ओमन के। हाँ करिया, पहली बार जिंदगी में तैं दिमाग लगाए हस। अउ मैं बतावा, काकरो काकरो छानी में ना पखरा ला फेंकबो। अउ ना पखरा ला कोहो कोहो के रास्ता मन ला छेक देना हे। हाँ, अउ काकरो काकरो ना फइका ला ना मार पीट के भागना हे। अंसाऊ लकड़ी छेन छेना चोराए ननसई जनसावा काबे। जाबो ना रे भाई पादो, काबर नी चोराबो लकड़ी छेना। अउ यार अच्छू बच्चू, होलिका दहन में जाके गारी वारी बकन का? बकबो न रे दार वाला, काबर नी बकबो, सब मजा ला हमी मन ला उठाना हे। अउ यार अच्छू बच्चू, होलिका दहन में जाके गारी वारी बकन का? बकबो न रे दार वाला, काबर नी बकबो, सब मजा ला हमी मन ला उठाना हे। एसो के होली पूरा यादगार रही। त पहली कहाँ जाबो यार, बतावा ना, कौन से उपद्रव ला पहली करबो? चला पहली मुनीम घर जाबो। हाँ, हाँ, चंचला ता। पादो, तैं नहीं जास भाई रे, मत जा। तोर सही सिधवा लइका मन ह अपना उपाई काम म नहीं जाए। कंसा बबे काका मन सहू जन सहा। महू ला उन सुपई कहे बा अनसत्ती मन सजा आथे। साले, तोला एकदम समझ नहीं आथे, नहीं जास कहाथंव ता। जा चुपचाप घर में पढ़बे। 10वीं के परीक्षा होने वाला हे तोर, टॉप 10 म आना हे कि नहीं? चल भाग ए करा ले, नहीं तो तोर अम्मा ल बता दिहां, हमर गांव आए ना त फालतू घूमत बस हवय कहिहां। हाँ साहो बे काका लेन सेवा जान साथ हमाय हाँ। चला त पहली मुनीम घर चली। अबे चुपचाप आ रे। हाँ, हाँ, चुपचाप रहिया सबके सब। 12 बजत हे अभी रात के। सब के सब फोसवा सूते होही। बे गोल्डी बारूद, तुमन तिरिया जावा, नहीं तो फेर कुदाही ना त भागे नहीं सकिया। हाँ बच्चू भैया ठीक हे, लेकिन ना जोर जोर से चिल्लाया अच्छू बच्चू। साला दार वाला तोर मौसी के मेछा। ए साला दार वाला जोजवा कोन लेके आइस रे? मार के खेदा साला ला। अउ तैं ह, तहूं छत वही गुरु के चेला हस। साला करिया होशियार बनत हस तैं ह। मुंह बंद करके रखा सब के सब। हाँ, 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 ठीक हे। हमन ओती जात हन, तुमन चिल्लावा। हाँ, जावा तुमन ओती। मुनीम ह निकलही ना, त हमन ओही अंगत ले भागबो। अब, चला ठीक हे, हमन जात हन, तुमन चिल्लाहा। अंते मत जाबे दार वाला, बाय के टाइम बैठे रहिहा। अबे बच्चू, कैसे करबो बतावा? ये तीर ले मैं चिल्लात हंव, ओ तीर ले काका अउ तुमन चिल्लावा। अउ ना, ई कोत ले भागना हे बे, ई अंगत हा दौड़त। हाँ, हाँ, ठीक हे। एक, दो, तीन। ए मुनीम रे, मुनीम डोकरा। अउ मुनीम भाई फोसवा सूते हस तो डौकी ला पोटा के। दम हे ना तोर, त बाहर निकाल। मुनीम, साला जी छूटा। गांव के आदमी मन ला उधार दे दे के फंसाथस। मुनीम, ये डोकरा मुनीम। ए मुनीम, उठ ना गा डोकरा, होली हे। कोन आ? साला मुनीम, तोर मौसा हे, मौसा। साले ओ पदो टूरा हो, आवत हंव तुमन बा मैं हा। आ न त रे डोकरा, तोर बरा भात ला चाबो। आ न त रे डोकरा। आते था तुमन बा, वही का रुखिया भागिया मत। आ ना ता तो दम हे ता। हालेलुया रे, हालेलुया, हालेलुया। ए दे आतेच हंव ना तुमन बर डंडा लेके। अबे, ये तो डंडा लेके आथे कहाथे रे, चला भागी ए करा ले। नहीं तो पा जाही टट्टी मारही। हाँ, हाँ, चला भागी ए करा ले, आने घर चलबो। एक पैक अउ बना दे रे। हाँ? अबे, चुपचाप बैठ जा रे। चुपचाप दबके दबके आवा रे। हाँ? बे, गोल्डी बारूद, तुमन मत आहा, तुमन नी सका जाए। करिया कुकुर सही अबे फेर रेंगत रेंगत गोड़ ह बाल जानी चाहिए। हाँ हो बे, तुमन टेंशन मत लेवा, ए पाती पूरा चौकन्ना हंव मैं हा। कोई गड़बड़ नहीं होय मोर कोत ले। हाँ, चला धीरे धीरे दबके दबके। हमन के काम का हे तेला जानत हा ना? हाँ, हाँ, वो खटिया ला धर के लेगना हे। चला, चला, ता अउ का देखत हा? हाव, हाव, चला जल्दी करथन। चला आवा ता उठाए लागा खटिया ला। अबे अलगावा ना बे। अत्ती गरु हे साला। साला करिया, तोला वो खटिया ला कोन उठाए बा कहिसे बे? ये साला मरवाही आज हमन ला। अब कोन, कोन? अबे कोन तुमन साला हो, आधा रात के हमर घर काय करे आए हा? अगा दरुहा भैया, तैं हमन ला नी चिन्हत हस? नहीं चिन्हत बे, कोन साला हो तुमन हा? अगा तैं उसनिंदा मा सोके तैं हमन ला नहीं चिन्हत हस। हमन हा नदिया खार के सबरिया डेरा के ओ पार मा रथन। जेमन हा सबरिया डेरा ले मउहा दारू ला चुरा के अंते अंते ब्लैक मा बेचथन। अब, हाँ यार भैया, तैं कइसे आज चिन्हत नहीं हस हमन ला? रोज मउहा दारू ले आथस हमन जगह, आज कइसे नहीं आए रहे? अरे हाँ यार, कइसे करबे, आज सारू के संग मा पिए बर मिल गइस त तुंहर कोती नहीं आए रहे। लेकिन यार, मैं तुमन ला तरीका से चिन्हे नहीं पात हंव। अंते के मउहा दारू ला पी डारेस त थोड़ी ना चिन्हबे गा हमन ला। हमन हा भैया हा आज कइसे दारू पिए नहीं आए कहिके तोर बर दारू पहुंचाए आए रहेन, लेकिन तैं हा हमन ला नहीं चिन्हत हा कहत हस। ले भाई, जात हन हमन हा। हाँ? अउ ये हफ्ता भर पूरा भट्टी मन हा बंद रही, त दारू नहीं पास। अउ हमू मन का के जतका मउहा दारू रिहिस, ते खतम होने वाला हे। एक बाटल बस बचे रिहिस, ते तोर बर लेके आए रहेन ए दे। दिन मान के पुलिस वाला मन पकड़ लेथे, कहिके रात के सब झन घर दारू पहुंचात हन। अरे भाई, माफ कर यार, गलती हो गे यार। ओ का हे ना, उसनिंदा मा तुमन ला चिन्हे नहीं पात हंव। देवा कहाँ हे त दारू हा, एक पैक अउ मारत हंव मस्त सूतिया दबा के। ये दे धर गा भैया तोर दारू ला। होली ऑफर चलत ना, त हमन कोती ले तोर बर फ्री हे, तैं रोज के हमन के ग्राहक हस ओकरे बा। हाँ, हाँ, फ्री हे तोर बा, मस्त पियो दबा के सूत। चला यार, अउ अंते दारू दे जाबो। हाँ, हाँ, चला ठीक हे। साला करिया फंसवा दे रहिस दे, पकड़ा तो गे रहेन। गलती हो गे बे, गलती हो गे। अभी तो बारूद ह नी आय रतिस त हो गे रिहिसे कांड हा। तोर चक्कर म हमू मन मार खाय रतेन। लेकिन बारूद ह अच्छा दिमाग लगाइस ना, मस्त बीच म आके बचा लिस हमन ला। अरे बारूद, कहाँ ले पाया तुमन दारू? हमन ह ना गोल्डी अउ मैं ओ जगह बियर के एक ठा खाली बाटल रिहिस, तेला मूत मूत के भर देहेन। अउ तहाँ ले जाके ओला दे देहेन। हाँ? ठीक, ठीक, बढ़िया दिमाग लगाया। अब बताओ ना बच्चू, अउ का करबो तेला, बनेच रात हो गे हे। अब ना भूत वाला कपड़ा पहन के दे टूरी मन के घर म जाना हे, अउ ओ मन ला फूल डलवाना हे। ये पाती ना सिर्फ अच्छू अउ मैं जाबो, तुमन ह बाहर म रहिहा, अउ हमन ओ मन ला डलवात आबो ना, त तुमन ह ओ मन के घर के सामान ला चोरात रहिहा, चुपचाप निकालत रहिहा। हाँ, हाँ, ठीक हे। लेवा त तुमन ह 5 मिनट बाद आहा। हमन ह बच्चू दुनों पहली जाथन, मेकअप लगा के ओ मन ला डरवाबो। चल रे बच्चू। बेटा खुपसू, चा, चा, उठ, उठ, अउ कतका बेर ले सुतबे? तो बड़का दाई अउ तो बबा मन आए हे बोले, भूख लागत हे बेटा, खाए बर दे दे रे। अब, भूत, भूत। दद्दा, ये मन कोन हे? सादा सादा रंग के दिखत हे। मोला तो ये मन ह भूते कस लागत हे गा बाबू। भूत नोहन बेटी, तोर बड़का दाई अउ तोर बबा आयन रे। का कहे, मोर दाई आयस तैं हा? हाँ हो बेटा, ये ह तोर दाई ए रे, मैं ह तोर बाबू आं। हाँ? मर गे हन त हमन के आत्मा ह भूत बन के भटकत हे एती ओती। तुमन ह तो बेटा हो पितर पाख म हमन ला होम जग तक नी देवा। ओकरे बर हमन ला ऊपर म खाए बर नी मिलत हे, मरे हन तब ले भूखन हवन। हमन ला होम जग दे दे रहिता त हमन ह एती ओती अभी भटकत नी रतेन, हमन के आत्मा ह अति दुख पात हे। अब ओ खुपसू के दाई, नइ देथे होम जग त का होगे? अब भूख लागत त कइसे करबो? इमन ला खा के पेट ला भर लेथन गा। का कहा तुमन हमन ला खाए आए हा? हाँ हो बेटा, अब कइसे करबो? तुमन हमन ला होम जग नी देवा त तुमन ला खाबो गा। अब हमन ला मत खावा, हमन ला मत खावा, छोड़ देवा हमन ला। अगर तुमन चाहत हा कि हमन तुमन ला मत खावन, त हमन हा जसना कबो तुमन ला, तसना तुमन ला करे बर लागही। हाँ, हाँ, बतावा ना सासू मम्मी, काय करे बर लागही त तुमन बा? जावा, कछु फ्रिज म खाए वाए के होही त लेके आ बिहा, हमला अति जोर से भूख लागत हे। बा दाई, फ्रिज म तो कछु नइ हे वो खाए बा। का कहे, फ्रिज म कछु नइ हे कहाथस खाए बा? सुनत हा जी, देखत हा, फ्रिज म कछु नइ हे कहाथे खाए बा। चला भाई, गई मन ला खाथन हमन ह। अब ना, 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 नहीं, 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 उसना मत कहा, उसना मत कहा। अगर तैं चाहत हस हमन उसना मत करन, त तैं ह अपन तिजोरी के चाबी ला दे। हमन ह पैसा ला निकाल के दुकान ले कछु बिसा के खा पी लेबो। अरे हाँ, हाँ, दे दो जी, दे दो। तुहरे तो दाई बाबू हे, बिसा के खा लिही गा लाड़ू मुर्रावा। हाँ, हाँ, ये दे देथंव तिजोरी के चाबी ला। अबे अच्छू बच्चू, तिजोरी के ताला ला दार वाला अउ मैं दांत म चाप के तोड़ डारेन। चला जल्दी जल्दी पैसा वाला धर के भागबो, नहीं तो एमन उठ जही। साला करिया, तैं का करत हस आधा रात के हमर घर म? ये साला करिया फेर फंसा दिस, चल भाग ले अच्छू। ए साले करिया ना हर पाती काम ला बिगाड़ देथे। पीटा साला ला भदा भद। अउ लपर लपर मारबे साला करिया। ले ले चट ले। अरे बेटा करिया काका भैया, तुमन लाते लाता मुटका म मत मारा। ओला मारे बा मैं ह डंडा लेके आत हंव, चला सबके सब करिया काका ला डंडा म मारबो। दादा, साला बारू तैं तो डंडा मारे पात हस। दंसदा, मुनसोला तो अति दंसल लागत हे। अनसाले काका मन मुनसोला अनसकेला घंसा जा करके भेंसे दिस। अनसा अउ अनसपन मन छेनसेना चोनसुरा गिनसे हे। अब मैं अनसकेला कंसइसे जनसा हा घंसर। एक तो उन सुकुर मन मुनसोला देख के अनसक्ति भुनसुकथे। अउ एती रन सस्ता म भुनसुक घंसलो निकलथे। कुन, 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 सोना बे, कुन, सोना रे। साला हो मुनसोला दंसरवात ह कंसाबे। मनसा हा, मनसा दंसरवा कोन सोनोला। मनसाबू रे, मनसाहू हा, बजरंग बली के मनसाला पहिने हा। भुनसुक पिंसी साज, निसिका तनसई आवे। महावीर जब नाम सुन सुनावे। साला हो कोन सोना, दंसरवात कंसाब हा। ये ती तुमन के चक्कर म मैं डर के मारे चड्डी म मुत डारे। तुमन कोन सोना? अरे मैं हरा अमली के मटिया। अउ मैं हरा बोल के परेतीन। त मुनसोला तुनसु मन कंसा बजावत हा, घंसा जनसान देवन मुनसोला। आज तैं हा घर जाए नइ सकास। तोला हमन हा आज कच्चा खाबो, कच्चा। अहो मुनसोला घंसा जनसान देवा हो। दुनसु दिन बाद मोर पंसरीक्षा चालू हुन सोने वाला हे धन 10वीं के। का कहे, 10वीं परीक्षा चालू होने वाला हे तोर? हंसा हो, अउ मैं कछु पंसा हे नइ आ। दादा, त कइसे करबे रे लइका, तैं पास होए बा कछु पढ़े नइ आ का था 10वीं परीक्षा म? बाबू रे, कोरोना वायरस अउ लॉकडाउन सब हट गे अब। अब न तो ऑनलाइन पेपर होय, अउ न ही जनरल प्रमोशन करे सरकार ह। कइसे करबे रे लइका, तैं ह पास होए बा? जा पढ़बे घर म जा। हमन ह फेल होए ना त फांसी होके मर गे हन, अउ एती भूत बन गे हन। लेकिन अब हमन ह पछतात हन, काश 2 साल अउ वेट कर ले रहितेन त हमू मन जनरल प्रमोशन म 10वीं 12वीं ला पास हो जाए रहितेन। जसना हमन संग होए ना, उसना हमन काको संग होन नइ देना चाहत हन। जा बढ़िया तैयारी करबे घर म, अउ कछु समझ नइ आही ना त हमन करा के पूछ लेबे, हमन नइ बतान। हाँ, हंसाओ, हंसाओ, लेवा जन साथ में है। साला हो, कतका मारे हा। साला करिया, हमेशा अनबन करथस, मार नइ खाबे। साले करिया, त लापरवाही करबे त मार नइ खाबे, त अउ काय खाबे? ये हे ना बाबू, ये चेतावनी रिहिसे, चेतावनी, अब चेत जा रहे, नइ तो एकर ले जादा अउ मार परही। आय, आय, अच्छू बच्चू, ये करिया काका तुमन सोझे लेखा साले ला। हमेशा हर काम ला बिगाड़त रथे हा, एक नंबर के चौखिट्टा साले करिया हा। चुप साला दार वाला, तोर का जात हे साला, मैं कछु करा ना। तैं ह तोर मुंह ला बंद करके रखे कर। अच्छू बच्चू कथे ना, ते ह सका जाथे, लेकिन तैं ह होशियारी मत मारे कर। साला करिया, अच्छू बच्चू कथे ते मन सका जाथे ना। चल, चल, त मुंह बंद कर तोर। हाँ होन तबे, मुंह तो बंद हे। ये साले दार वाला हरे तो लपर लपर मारत हे। हाँ, हाँ बे, अच्छू बच्चू। उपद्रो तो बहुत कर डारेन। चला ना अब लकड़ी छेना चोराए जाबो। हाँ, हाँ, जाबो ना रे गोल्डी, चला चलबो अब। चला तब फिर अब लकड़ी चोराबो। ये दे बे देखा, चला इहें चलना हे, कोई नइ रही इहाँ ला। अरे भाई बच्चू, इहाँ ला तो कोनो आदमी रहबे नइ करे यार। त कहाँ के लकड़ी छिना पाबो ये घर म हमन ह? ए दार वाला साला सफ्फा गधा च हे का बे बच्चू? देख ना कैसे चुतिया मन सही गोठियात हे। अरे यार दार वाला, एहा तइहा जुग के पुराना घर ए। इहाँ ला ना पूरा लकड़ी लकड़ी पाबे, बड़े बड़े मियार। राजा महाराजा मन के जमाना के घर ए एहा। इहाँ ला कछु नी पाबो तभो ले तो पल्ला वल्ला तो मिली जही। अबे अच्छू बच्चू, मोर बाबा मन बताथे, इहाँ ला राजा महाराजा मन रहत रहिसे ना, ते मन ह गहना गुठा ला जमीन म गड़िया गड़िया रथे। का पता एको ठन पा जाबो ता। बाबू रे, हमन के पूरा किस्मत चमक जही। चल बे साले काका करिया, काम बुता ला करे बा मत लागे, अउ फ्री फंड ले कहाँ कहाँ पैसा मिले तसना तसना तो दाए हे देखत हस। बाबू रे, इहाँ ला पचासों झन आ गे, पचासों झन चल दे, कोनो ला कुछु नी मिले हे। त ये लालच म मत रबे कि कछु कीमती सामान मिल जाही कहिके इहाँ ला। चुपचाप लकड़ी, मियार अउ पल्ला मन ला धरना हे अउ सब्बो ततका कन अपन घर लेगना हे, तेकर बाद होलिका दहन में जाके करना हे। चलन तबे बच्चू भाई, अउ कतका बेर ले इच करा गोठियात रहिहा? कतका बेर होगे, मोला नींद लागत हे, चला जल्दी, नहीं तो फेर मैं करा सुत जहाँ। अबे बारूद, एह लास्ट घर हे, इहाँ ले बस चोराबो तहाँ सीधा घर चलना हे, तेकर बाद होली के तैयारी करना हे। चला त फेर चली अंदर कोती। हाँ, हाँ, चला। अबे बच्चू, इहाँ तो कुछुच नहीं रे, सफ्फा खाली हे। इहाँ ला लकड़ी वाला रहिसे, तेला तो ले गे हे कस लागत हे। ए कमरा में नहीं त का पता, ओती का कमरा वाला में होही त, चला देखथन जाके। दार वाला गोल्डी, चला मोर संग ऊपर मा। करिया, बच्चू अउ बारूद, जावा तुमन ओती कमरा में देखिया। हाँ, हाँ, ठीक हे, हमन ओती बा देखत हन। अरे यार काका, इहाँ तो खाली दिखत हे, कछु नहीं हे कस लागत हे, लकड़ी वाले गे बा। चल अबे भई के जाबो, अंते देखबो। कतका रात हो गे हे, मोला तो अत्ती जोर से नींद लागत हे अब। ये दे थोकन बे बस, अउ तेकर बाद चलबो रे बारूद घर। चलन बे बच्चू, खोजथन कछु कहीं मिलवा जाही ता। हाँ यार काका, तैं सही कहत हस। चल तैं ओती मुहटा कोती देख, हमन देतिल देखत हन। हाँ, हाँ, ठीक हे। ये ददा, ये काय रे? ये तो सोना के कस दिखत हे। चुपचाप धर लेथे एला, कोई ला नहीं बतावा। हे, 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 का पता असली सोना होही। पूरा माला माल हो जहाँ मैं हा। कोई नहीं बतावा साला मन ला, फेर अच्छू बच्चू मन जानही त मांग लिही। कछु पाया बे बच्चू तुमन हा? अबे करिया, नहीं हे रे इहाँ कछु लेगे के लाइक लकड़ी वा। चला चलबो भई गे। चला यार बच्चू, चलबो भई गे, कछु नहीं मिलिस हमू मन ला। हाँ, हाँ, चला भाई, चलबो, जल्दी सुतना हे, फेर होलियो के तैयारी करे लागही। हाँ, हाँ, चला यार भाई, ये चलबो, अत्ती कस के नींद लागत हे। चला फिर। ए, फंस गे दीदी, फंस गे, मन हमर चाल मा फंस गे। अबे ऐसे मंत्र लौटाबो, एमन के जीना बेहाल हो जाही दीदी। चल, चल, जल्दी, जल्दी, तैं आगे के दिया बना। तेकर ले हमन आगे के प्रोसेस ला जारी करबो। हाँ, हाँ, ठीक हे दीदी। ये मन ला करो करो के खाना हे, करो करो के। ये मन ला हमन के चंगुल से अब कोई बाहर नहीं निकाल सके। आई दाई, अत्ती पेट पिरात हे अम्मा वो। आ, कैसे करा, अब्बड़ पिरात हे, आवा ना वो, कोनो आवा तो घर मा वो। आई दाई, नहीं बाँचों कस लागत हे, आवा ना वो, कोनो आवा तो घर मा। बस अत्ते झन आए हे झूपे बा। अउ वो भिखर्री टोनही रोंगोबती कहाँ हे? ओह ना भौजी, बही पगली भूती हो गे हे। ये त कोनो ल भनक थोड़ी ना लगे हे कि ओह टोनही सिखत हे तेहा? नहीं भौजी, अभी तक तो कोनो ला खाए भनक तक नहीं लगे हे। त ओह कैसे उसने बही पगली हो गे? बने नाम वाम ला लहुटाए नहीं जानत रिस का? अरे सफा जोजली डौकी हे ओह, कछु ला नहीं जाने। तू हा टोनही सीखे बा पहरा बना के दे रहा ना ओला, तेला ओह एक दिन खोल के नहीं देखे हे। एक नंबर के कोझा डौकी हे ओह। हाँ, एकर ल सुन के जहा, अउ घर म जाके मंत्रा वाला लहुटाहा नहीं त तसने छोबे करही। ओह कहत रहिसे कि घर म ओकर डौका मन रथे ना, त मंत्रा ला लहुटात नहीं बने। हाँ, त घर म सिखत नहीं बनिसे, त आधा रात के टट्टी करे के बहाना जाके सीखे नहीं सकत रहिसे। अब ओला वही समझे दाई, सीखना आतिस ना ओहा, त सीख जातिस अतका दिन ले। हमन तो सेप्टिक म घुसा घुसा के सीखे हन, कैसे रे नोनी? हमन तो सफा सीख गए हन अब। काय काय मंत्रा ला कतका टाइम पढ़ना हे, ढाई अक्षर ला कैसे लहुटाना हे, वो सब ला जानथन हमन। ए दोनों चटिया मटिया हावे ते मन ला ना, हमी मन हा बस म करे हन। दोला चिन्हत हा, दोला, दो पलेट वाला। ओहा बाबूलाल के टूरा ए, फांसी होके मरे रिस ती। अउ दो हावे ना, तेहा पलास के टूरा ए, पलास के, जहर खा के मरे रिस नी, टूरी चक्कर म ओही ए। हाँ, मोला तुमन के ऊपर म बहुत गर्व होत हे, बने आगे बढ़ गे हा तुमन हा। आगे जाके तुमन हा बड़े बड़े बेखर्री टोनही बनिहा। तुमन ला देख के बइगा मन हा थर थर कांपही। तुई मन दुनों बहिनी आगे चल के टोनही टोनहा के लोक म मोर नाम ला रोशन करिहा। तुई मन हा टोनही टोनहा समाज ला आगे लेके जाहा, अउ तुमन हा ही टोनही मन के धर्म संस्कृति ला बनाए रखिहा। अरे भौजी, यह तो कछु नो हे, अब तो हमन ह जिंदा आदमी मन ला भी खड़े खड़े ठाड़ पांग देथन। अभी अभी एक झन केवसी टूरा ह नजर म आहे हमन के। 14-15 साल के हवे, ओकरे ऊपर म शक्ति ला आजमाबो हमन। ओ पुराना राजा मन के हवेली नी हे, तिहे ला ठुआ करके आए रहेन, ओही टूरा ह छुए हे ओला। हाँ, अगर एला तुमन सक्सेस कर डारा, त तुमन ह टोनही के यूपीएससी परीक्षा ला पास हो गया समझा। हमन के जादू टोना ह ओकर ऊपर म असर दिखाए के चालू हो गे हे। बस अब हमन ला हागे के दिया बनाए बर लागही अउ एक झन मसान ला जिंदा करे बर लागही। तेकर बाद ओही मसान ला भेजबो हमन ह ओकर जगह। जावा रे परेतवा हो, हागे के दिया बना के लेके आहा। तेकर बाद हमन ह झूपे के चालू करबो। ओ तो ठीक हे मालकिन, लेकिन का खा के हागे रही तेला बिन के लानबो, ओला बता दे। देखिया कुकरी मच्छी या फिर एको ठन नित्ता साग खा के हागे होही ना, तेकरे टट्टी ला बिन के लाहा। लेकिन अभी के डेट में तो पताल ह सस्ता हे, ओही ला खात हे सब कोई, कुकरी मच्छी वाला आदमी नहीं मिले। लेवा जेला पाहा तेला धर के ले आहा, लेकिन जावा जल्दी लाहा। हाँ ठीक हे। हंसा बे अच्छू बच्चू। ओ पादो, का हो गे तोला, कइसे एकदम बगिया कस दिखत हस? कुकुर वा भूकत रिहिस का रस्ता म आत रहे ता? अबे उसना बात नोनसो हे। करिया कंसाका भैया के ना तन तबियत हा अनसत्ती खराब हे। का कहे, करिया काका के तबियत खराब हे? हंसा हो, ओकर गोनसो हाथ हा, ओ पेंसेट हा अनसत्ती पिरात हे, वाय बाय कंसरत हे काका हा। ददा, ओला का हो गे रे? मनसाहू ननसई जनसाना, ओनसोके बा तोनसू मन ला बंसलाए आए हां। हैं, ओला कइसे हो गे बे? कल रात के तो बढ़िया रहिसे रे। आधा रात के घर भी छोड़े गे रहेन। चल, चल, जाके देखथन। का हो गे त साले करिया ला? ए दाई अम्मा, मैं ह मर जहां कस लागत हो। देखा ना वो, कोनो कछु करा वो। डरा मत बेटा, कछु नहीं होय तोला। बइगा ल बलाए हन, आतेच हे। ददा, मोर लइका ला का हो गे रे? कइसे कइसे करत हे हा? अरे करिया मोर बेटा, का हो गे तोला? ओ दाई, कइसे लागत हो? मोला त लागथे टूरा झांक वा पा गे हो, कल रात के घुमात रहिसे ना। हाँ, हाँ, महू ला उसने लागत जी करिया के बाबू। हाँ, त जा तो, धुंगिया वा दे दे रही हे टूरा ला, बइगा वा मन के आत ले थोक थाक बने लागही ता। हाँ, ठीक हे, सही कहत हा तुहा। अब नी बचे करिया टूरा हा, आज सफ्फा मार के खा देबो एला। हाँ, चला जल्दी जल्दी मंत्र ला लहुटावा ता, अभी ठीक टाइम आए हे। चला मैं मंत्र ला लहुटावत हा, तुमन सब के सब झूपिहा। हाँ, हाँ, ठीक हे। हाँ, पतली कमरिया मोरे। हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया मोरे। हाय, हाय, हाय। हाँ, रस भरी बदनिया तोरे। हाय, हाय, हाय। हाँ, तैयार होगे, तैयार होगे। ओ करिया टूरा के पुतला बन के तैयार होगे। चला, अब इहू ला मार के भूत बनाबो। हाँ, हाँ, कोचा का बोला सूजी मा। आ, ई दई, कोन कोचकत हे मोर पेट ला? बाबू गा, पेट हत्ती पिरात हे, कछु करा ना गा। का हो बे करिया तोला रे, ते कइसे करत हस? अबे अच्छू बच्चू बचावा न बे मोला, नहीं जाना का हो गे तेला। दादा, हत्ती पिरात हे, मर जाहां कस लागत हे मैं हा। अगा बइगा देख गा, मोर बेटा कइसे कइसे करत हे। अरे बेटा, डराव मत तुमन ह, मैं हवं, कुछु नहीं होय तुमन ला। ये टूरा ला काकरो नजर पड़ गे हे, नजर। कारण कर दे हे टूरा ला, जादा दिन के मेहमान नहीं हे। का कहे गा बइगा, तोर कहे के मतलब का हे? हमर करिया काका ल कोनो टोन दे हे का? हाँ बेटा, हाँ, ये टूरा ला काकरो टोटका लग गे हे। ये टूरा ह टोनही मन के ठुआ वा कर दिस तेला खूंदा रहे। ओकरे नाम से वो टोनही मन एला परेशान करत हे। जब तक एकर जान ला नहीं ली, तब तक एला छोड़े नहीं। अउ एकर जान ला लेहे के बाद ये टूरा ला भूत बना के रखही अपन संग मा ओमन। दद्दा। अगा बइगा, एला जल्दी ठीक करे के उपाय बता गा। सबसे पहिली तो ये पता करे बर लागही कि टूरा ला नजर कइसे लगिस ओमन के। कहाँ कहाँ गे रिहिसे टूरा, तेला बतावा मोला। अब हमन तो कल करिया काका, मैं, दाल वाला वा करके ना एती ओती घुमत रहेन रात कन। अउ हाँ, वो पुराना हवेली घलो गे रहेन। होलिका दाल बर लकड़ी लेहे उहें गे रहेन। हाँ त बाबू रे भइगे, तुमन उहें ला का छुपाए हा? अरे नहीं गा बइगा, हमन तो उहाँ ले खाली जुच्छा हाथ आए हन, कुछु नहीं लाए हन उहाँ ले, अउ नहीं कछु पाए हन। अहा बइगा, मैं पाए हंव गा उहाँ ला, एक ठो सोन के माला कस ला धर के लाए हंव उहें ले। आई दई, मोर जान ह निकल गई कस लागत गा बाबू। तैं उहाँ ले जो भी सोन के माला लेके आएस ना, तेला तुरंत फेंक। तभे तो बाबू रे तोर जान ह बचही, नहीं तो मर जाबे तैं ह। साले टूरा, फेंक बे ओला। काय लाए हस तेला, बताना तक नहीं हे हमन ला। हाँ, ये दे फेंकत हंव। आई दई, अब्बड़ पिरात हे, कइसे करा बतावा ना गा। तैं ह बहुत लेट कर डारेस बेटा, ओ टोनही मन ह बहुत आगे निकल गे हे। इहाँ तुमन के घर म रहिके ओ टोनही मन ला रोकना असंभव हे। मोला तो लागत हे, ओमन ह तोर पुतला बना के तोर शरीर ला अपन वश म कर डारे हे अउ तोर ऊपर जादू टोना करत हे। त अब एकर का उपाय हे, तेला बतावा गा बैगा महाराज। कुछु तो अइसे उपाय होही, जेकर से मोर बेटा ह बच जही। एकर तो बस अब एके ठा उपाय हे। होलिका दहन होय से पहिली ओ टोनही मन कर पहुंचना हे अउ एकर पुतला बनाए हे ना, तेला हमन ला लूटना हे। तेकर बाद एकर पुतला ला आगी म जला के भस्म कर देना हे, तभे एहा ठीक होही, नहीं तो मर जही एहा। त ओ टोनही मन कहाँ हे, तेला हमन कइसे जानबो गा? रुका, मैं हा अपन दिव्य शक्ति से देख के बतात हँव कि ओ टोनही मन कहाँ में हे तेला। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ। अरे, ओ टोनही मन ह तो डेरा डी के झोचका म बइठे हे, डेरा डी के झोचका म। का कहे गा बैगा, डेरा डी के झोचका म? चला चलबो त। हाँ, हाँ, चला। काकू अउ पादो, तुमन ह करिया काका के देख रेख करिहा, हमन आथन टोनही मन करा ले। हंसो बे बच्चू, जेन से ताक के रहा। ई गुफा ह ओ टोनही मन के लोकेशन बतात हे बेटा हो। अंदर जाके पहिली सब झन ला मैं एक-एक ठो जड़ी बूटी देत हँव। हाँ, हाँ, दे दे रहिगा बैगा। आज तो ये टोनही मन नी बचे। ये जड़ी बूटी ल धरे रहिहा ना, तब तुमन ला भूत परेत मड़ी मसान कोनो कुछु नी कर सके। हाँ, हाँ, दे दे रगा। ये लेवा। चला अब अंदर चली। हाँ, हाँ, चला, आज तो ये टोनही मन ला फांसी लटका दिया जाही। तैं अपन मंत्र ल लहुटाओ। अउ बने जल्दी लहुटाए रबे, बने पांगे के टाइम आए हे। हमन सब झन झुपत हन भका भक। हाँ, हाँ, लेवा ठीक हे, मैं अपन विद्या शक्ति ल बने धका धक लहुटात हँव। चला रे भूतवा परेतवा मटिया मसान, टोनही टोनहा सबला जान, चला सबके सब झुपा। चला, चला, जल्दी, जल्दी अपन मंत्र लहुटावा तो। अबे टूरा के आखिरी टाइम आ गे हे। मैं बस्ती का हस्ती ब्रो आ गया भाई लोग, अब कल्टी लो, मैंने बॉम्बे में खाए थुई जट्टी को। छू। चला, चला, अब ठीक टाइम आए हे। मैं ह एकर करेजा ला खाहाँ। मैं ह 1.5-1.5 लाख के दू ठा किडनी ल खाहाँ। अउ मैं ह एकर दिमाग अउ पोंद ला खाहाँ। सबले शुरू तैं ह मोर एक लात मार ला खा। बने खोभ्या के धर रहा बाबू रे मन के चुंदी ला। अरे कोन अगा, छोड़ देवा न गा, छोड़ देवा, पिरात हे अत्ती। छोड़िहच मत रे लइका हो, नहीं तो तुमन ला खा दिही, बतात हँव मैं ह, मोर मंतर मारत ले धरे रहिहा खोभ्या के। अरे हाव हाव गा बैगा, तैं मार मंतर एमन के ऊपर, तेकर ले छोड़बो साला मन ला। अरे तुमन ला जिंदा खा देबो। हमन के संग म उलझे के कोशिश मत करा तुमन ह। हमन एकदम भिखर्री सीखे हन, एकदम अपन डौका लइका तक ला खा देहन। अरे रुक तो, ओ पहली कौहा के जरी ल धरन दे, तेकर ले बतात हँव मैं तोला। बने खोभ्या के धरे रहिहा रे लइका हो, मैं ह मंत्र मारत हँव, तहाँ मन के जतका शक्ति हे ना उतर जही। हाँ, हाँ, ठीक हे, जल्दी मार। हाँ, गजरा खोपा वाली रे मोर गजरा खोपा वाली, बिंदिया तोर निंदिया लेगे, दिल लेगे होठ के लाली। आछू। जा रे लइका हो, पुतरी ला ना आगी म जोर दे पूरा। जा रे, जा रे बारूद, जल्दी कर। नहीं, मत जोरा ओला। अब छोड़ देवा चुंदी ला, अउ पीटा भद्दा भाद। हाँ, हाँ, पीटा ओमन ला भद्दा भाद। हमू मन ला जतका झन ला कब्जा म करके रखे हवय। अपन जादू शक्ति से हमन ला जगा के पूरा गलत काम करत रहिसे। पीटा साले तीनों टोनही मन ला भद्दा भाद। ये ले धर, अउ कचर करिहा। त संगी हो, होली के सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ जतका झन नाम लिख के कमेंट करे हे, ते मन के नाम ला मैं अगला वीडियो म लिहाँ, नाराज मत होवा भाई मन। अउ काय कथे, होली हे।